चराचर में वास करेवाळ आदिमाया शक्ति, जगत गुरु पारब्रह्म सेवा भायान विनंती कीदे। जगेरे माई महान संत सेवा भाया वेन चलेगो। रामराव बापू बाल ब्रह्मचारी वेताणी जगेन दिशा वता दिनो। आणि जो भजन कीर्तन रीत जेन कळच, वो गुरु रे प्रेमदास बाबा एक एक शब्द, एक एक विचार आपणेन केगो प्यारे भाइयो। असे महान बंजारा समाजेर माई संत वेगे छ, अन वेगे छ, आपण एकच करेर छ। समाजेर जत बिगड रोहणु समाज किंवा जा रोहणु, ए भजनेरे माई महाराज लोक, कवी लोक कच, अन आपण सांभळन कोण काहीतरी अमलेम लेणु करताणी साधु संतेरो घणु छ, साधु संतेरो। साधु संत केरे, साधु संत। मूर्ति चलेगी, कीर्ति रेगी, ईश्वरेरो खेळ छ। चार दनेरे बजारे मा थोडा दनेरो मेळ छ। शरण दिया रे। ए मार दादा रे। मूर्ति चलेगी, कीर्ति रेगी, ईश्वरेरो खेळ छ। चार दनेरे बाजारे माई थोडा दनेरो मेळ छ। मोहन भ्या चलेगो। प्यारे भाइयो, पण ओर कीर्तिर माई आज ताकद छ, ओरे नावेर माई ताकद छ, ओरे परिवारेर माई कमजोरे माईती धंधो कीदो, अनेक अनेक विचार करताणी छोरान नौकरी लगायो, खेतवाड़ी घरदार बणायो, कसे करता? अन अतरा बणारे बादेर माई, ओन मनक्यापणेर गुण ओरे पदरेम पड़े, पदरेम। ए मान दादा रे। घर परिवार नात्या पोत उंदुब मोटो दुख छ। जलमेवाळो करामत कीदो, ऊ ब्रह्मदेवरो लेख छ। घर परिवार नात्या पोत्या उंदुब मोटो दुख छ। जलमेवाळो करानाम कीदो, ऊ ब्रह्मदेवरो लेख छ। ब्रह्मदेवरो लेख छ, प्यारे भाइयो। पण आचे मनक्यान अवकाश कम छ। आचे मनक्या लार अनेक बात छ। देखो, काई रोडेन मनक्या बेठरस रा, वानेवाळ छेटीन चले जावच, ओन धक्को लागेनी। पण आचे मनक्या करता देवेर चोट छ, देवेर। पण वो मरताणी अंबर छ, मरताणी। मान भिया रे। हे सान दादा रे। आचो वो भला वो, ओन नक्की मरण छ। रुंगळी नदी नाला ओन समुद्रेमा घर छ। मान भिया रे। समजताणी दुख पजाणू बेटा बोडी भेन भाई। आये जको सामिल वेगे छ तमारे दुखे माई। हे मान दादा हो। समजताणी दुख पजाणू बेटा बोडी भेन भाई। आये जको सामिल वेगे गणगोत से भाई। से दुखेर माई, चव्हाण परिवारेरे आपणे दुखेर माई से सामिल वेगे, सामिल। सामिल वेगे, सामिल। येन मरणेरो दुःख छ, मरणेरो। हा, महाराज नावी भेट। हे मान दादा हो। वाणी देगो, प्रेम केरो पुकार। ए मारा दादा हो। मान भिया रे। ए मारा दादा हो। जीवनेरे माई, ए मनक्यान दुःख कळच 84 योनीरे माई मनक्या। चार खानीरे योनीरे माई मनक्या करन आय म्हणजे देव बणच हो। पछ देव बणच पछ आपण काई कररे छा, किम जारे छा। अन खूप चान्स मळोच 100 वर्षेरे काळेरे माई। मन कळ मोहन भ्या तरी 74, 73, 74 मेणू। मार 74 छ, 72, 73 मेणू। जीवनेरे माई आचे तराती जगताणी नाम करताणी चलेगो प्यारे भाईयो। जो आपण भी कुरेर छ, अन हाई गती सेन आयेवाळ छ, ई मनक्यान कळच मनक्यान। मनक्यान कळच मनक्यान। वडदो बगजी वडदो आयो। दाणा पाणी सोबत लायो। सरतो होटो चालो, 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 मुळेरे गाव मा चालो रे। ए वडदो वापिस चालो, चालो, चालो। अरे वडदो वापिस चालो। वडदो वापिस चालो, चालो, चालो। ए वडदो होटो चालो रे। ओरे नामेरो खंडन वेगो। बळतो पसारो लारा रेगो। जाणू लागो वडदो टालो, टालो, टालो। ए वडदो वापिस चालो रे। ओरे नामेरो खंडन वेगो। बळतो पसारो लारा रेगो। जाणू लागो वडदो टालो, टालो, टालो। ए वडदो वापिस चालो। ओरे नामेरो खंडन वेगो, बळतो पसारो लार रेगो, नात्या पोत्या बेटा बोडी जमाई, ई लार मेलगो। देह काळाचे, धन कुबेराचे, मानवाचे काय आहे? ई हंसा ए शरीर छोडतानी जायेर बादेम प्यारे भाईयो, सोबत धेला ले जायनी, फक्त काय ले जावच? नामेर गुण ई मनक्यारे सोबत आवच, सोबत। बाकी काई छेनी, बाकी काई। मौज मजारी बांधो हटारी। बांधन लायो घर कटारी। मेलो कटड़ी चालो, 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 चालो। ए वडदो वापिस चालो। बांधन लायो घर कटाड़ी। मेलो कटाड़ी। हा। अन वडदो वापिस चालो। मजारी, बांधो हटड़ी, बांधन लायो घर गटड़ी, मौज मजारी बांधो हटड़ी। म्हणजे जीवनेर माई जेन आनंद कच आनंद, मौज मजारी बांधो गटड़ी। जीवनेम कूं रेणु रे, आछी वातेरी गटड़ी बांधो, अन घर लाताणी मेलो हो, पछ मेलो गटड़ी ढालो चालो। ये से लार ठेवा मेलताणी, ई हंसा जावच, फक्त नामेरो लार सारी ठेवा मेलताणी जार बादेर माई, आज वरो नाम घोष, आज वरो नाम। नाम घोष, नाम घोष। जीवनेरे माई आता राज बाकी। खोटान पसारो, खोटान साकी। मोठपणेरो छोड दो झालो, झालो। अरे वळतो वापिस झालो। जीवनेरे माई आता राज बाकी।